تمام تعریفیں اس خالق کائنات کے لیے جو تمام جہانوں کو پالنے والا ہے۔ درود ہو حضرت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی ذات اقدس پر، جن کی غلامی پہ ہم سب کو فخر ہے۔ شیخ مکتب ہے ایک عمارت گر، سنت جس کی ہے نوح انسانی، استاد کی عظمت کو ہو میری سلامی، حق ہو نہ ادا گر میں کروں اس کی غلامی۔ استاد ایک ایسی ہستی ہے جو انسانوں کو جہالت کے اندھیروں سے نکال کر نور کے اجالوں میں پہنچا دیتی ہے۔ استاد قوموں کے معمار ہوتے ہیں، اور جو قومیں اپنے استادوں کا احترام کرتی ہیں وہی دنیا میں نامور ہوتی ہیں۔ بلا شبہ انسان کی زندگی میں بہت سے استاد آتے ہیں، لیکن کچھ استاد ایسے ہوتے ہیں جو تاریخ رقم کرنے والے ہوتے ہیں۔ ایسے ہی ناموں میں ایک نام محسن علاقہ کنڈنسیان سر رانا محمد ظفر آف گوجرا کا بھی ہے۔ آج بھی ہم کو یاد ہے گورنمنٹ ایلیمنٹری اسکول، جو کہ اب ہائی اسکول ہے، اس کی مارننگ اسمبلی میں ہم سب کو مخاطب کر کے ہر روز یہی سبق دینے والے، کھیتوں کو دے لو پانی اب بہہ رہی ہے گنگا، کچھ کر لو نوجوانوں اٹھتی جوانیاں ہیں۔ رانا محمد ظفر بظاہر ہم میں موجود نہیں، لیکن وہ تاریخ میں ہمیشہ زندہ رہیں گے۔ سر رانا محمد ظفر صاحب کی خدمات کا احاطہ کرنا میرے بس کی بات نہیں، مگر پھر بھی ان کی خدمات کے حوالے سے گفتگو کرنے جا رہا ہوں تاکہ آنے والی نسلوں کو اس عظیم شخصیت کا تعارف ہو سکے۔ سر رانا محمد ظفر، آپ نے 35 سے 40 سال علاقہ کنڈنسیان میں تعلیم و تدریس کا فریضہ سر انجام دیا اور 2-3 نسلوں کو علم کے زیور سے آراستہ کیا۔ آج ان کے بہت سارے شاگرد زندگی کے مختلف شعبوں میں اپنی خدمات سر انجام دے رہے ہیں۔ انجینئرز، ڈاکٹر، استاد، وکیل، سیاستدان، سماجی ورکر، الغرض آپ کے شاگردوں کی ایک طویل فہرست ہے جو اب کامیاب زندگی گزار کے اپنے علاقے کے لیے قابل فخر ہیں۔ سر رانا ظفر صاحب ایک فرد شناس استاد تھے۔ نہ صرف اپنے شاگردوں کو تعلیم دی بلکہ ان کی بہترین تربیت بھی کی۔ سکول میں سب سے پہلے آنا اور اپنی خوبصورت گفتگو سے مارننگ اسمبلی کو معطر کرنا رانا ظفر صاحب کا خاصہ تھا۔ جماعت پنجم کے بورڈ کے امتحان میں ان کی کلاس کے طلباء کے وظیفے لگ جانا ہر سال معمول کی بات تھی، اور یہی وجہ تھی کہ گورنمنٹ آف پاکستان نے آپ کی خدمات کا اعتراف کرتے ہوئے خصوصی طور پر آپ کو اسلام آباد بلوایا۔ نہ صرف ان کو ایوارڈ دیا بلکہ تعلیمی نظام کو بہتر بنانے کے حوالے سے تجویزات بھی ان سے لیں۔ جو اس وقت کے وزیر اعظم تھے، انہوں نے ان چند گنے چنے اساتذہ کرام کی خوب مہمان نوازی کی، جس کا ذکر خود رانا ظفر صاحب بڑے فخر سے کیا کرتے تھے۔ الغرض رانا ظفر نہ صرف شاگردوں کے پسندیدہ ٹیچر تھے بلکہ وہ تمام سٹاف کے بھی ہر دل عزیز تھے۔ ان کی ساری زندگی کی خدمات ہمیشہ یاد رکھی جائیں گی، وہیں پہ ان کی ریٹائرمنٹ بھی یادگار تھی، اور تاریخ میں ایسی ریٹائرمنٹ بھی کسی کی نہیں ہوئی۔ جس طرح پورے گاؤں نے ان کو رخصت کیا، ان کو دلہا کی طرح سجایا اور اسپیشل تانگے پر بٹھا کر بینڈ باجا کے ساتھ ان کو گھر تک پہنچایا، اور جہاں سے یہ بینڈ باجا گزرتا تھا لوگ پوچھتے تھے یہ کون جا رہا ہے، تو بتانے والے بتاتے کہ ایک استاد کو خراج تحسین پیش کیا جا رہا ہے اور ان کی تمام خدمات کو آج سلامی پیش کی جا رہی ہے۔ بہرحال رانا محمد ظفر ایک عہد تھے اور خصوصی طور پر آنے والی تمام اساتذہ کے لیے مشعل راہ بھی ہیں، اور جب تک تاریخ میں انشاءاللہ ان کو ہمیشہ ان کو اچھے لفظوں سے یاد کیا جائے گا۔ اس عظیم استاد کے عظیم شاگردوں نے اپنے استاد محترم کو اپنے خیالات میں خراج تحسین پیش کرتے ہوئے کہا۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ میں سعید اللہ سیان، سابقہ یو سی چیئرمین کنڈنسیان۔ کھیتوں کو دے لو پانی بہہ رہی ہے گنگا، کچھ کر لو نوجوانوں یہ اٹھتی جوانیاں ہیں۔ یہ ایک شعر ایسا تھا جو ہمیں ہر روز صبح اسمبلی میں سننے کو ملتا تھا، اور میں سمجھتا ہوں کہ وہ رونق جو اسمبلی میں اس وقت یعنی ہمارے انتہائی مشفق استاد جناب رانا محمد ظفر صاحب کی وجہ سے ہوتی تھی،
वो आज भी हमें याद है। और आज भी हम समझते हैं कि जब भी हम स्कूल की तरफ जाते हैं तो ऐसे ही महसूस होता है कि किसी तरफ से हमारे इंतहाई मुशफ़िक़ उस्ताद जो हैं वो आ जाएंगे। तो मैं समझता हूँ कि राना ज़फ़र साहब ने कन्नन सियान में 2 नस्लों को तालीम दी है। और जो सबसे बड़ी बात थी वो ये है कि उन्होंने बेशुमार ऐसे तालिब इल्मों को भी पहले स्कूल में लेके आए, फिर उनकी तरबियत की, फिर उनको निखारा, और फिर वो कोई इमरान मिर्ज़ा की शक्ल में है, कोई इंजीनियर मोहम्मद नज़ीर सियान की शक्ल में है, और डॉक्टर ज़फ़र अवान साहब जो हैं ये भी उन्हीं के शागिर्दों में हैं। अब्बास सियान साहब हैं। बेशुमार जो चमकते सितारे हैं कन्नन सियान के, ये उन्हीं के शागिर्द हैं। और हम समझते थे कि ये जो मिट्टी ज़रख़ेज़ है इसमें उनकी मेहनत का बहुत बड़ा हाथ था। और जब उनको यहाँ स्कूल से रुखसत किया गया तो ऐसे ही लग रहा था जैसे एक बहुत बड़ा हीरो जो है उसको अलविदा किया जा रहा है। और हम अल्लाह ताला से दुआगो हैं कि अल्लाह ताला उनकी मग़फ़िरत फ़रमाएँ, और वो नेकी जो उन्होंने कन्नन सियान की सरज़मीन के लिए की है वो आगे चल के उनके काम आए। फैज़ाने नज़र था या कि मकतब की करामत थी, सिखाए किसने इस्माइल को आदाब फ़र्जंदी। मैं मिर्ज़ा अरशद जमील SST गवर्नमेंट इस्लामिया हाई स्कूल मीतरावाली में अपनी ड्यूटी सर अंजाम दे रहा हूँ। राना ज़फ़र अहमद साहब के हवाले से ग़ुलाम उसवासी साहब मुझसे पूछ रहे हैं कि उनके बारे में आप क्या जानते हैं। सन 74 में मैं 4वीं क्लास का तालिब इल्म था तो वो हमारे उस्ताद मोहतरम नहायत शफ़ीक और मेहरबान टीचर थे। 1966 में वो कन्नन सियान प्राइमरी स्कूल में आए, जिसे हम पुराना स्कूल भी कहते हैं। तो 2000 के करीब वो 34-35 साल सर्विस करने के बाद यहाँ कन्नन सियान से ही रिटायर हुए हैं। नहायत मेहनती और ख़ुद अपने हाथों से कलमे बना कर हमें दिया करते थे, लिखना सिखाया। आज जो कुछ भी हैं हम उनकी वजह से हैं। और भी गाँव में बहुत सारे उस्ताद हैं, उनके पढ़ाए हुए बच्चे बाहर बैरून मुल्क, कुछ लोग डॉक्टर हैं, कुछ इंजीनियर हैं। 40 साल गुजरने के बाद उनके लिए दुआ गो हैं कि अल्लाह ताला उनकी कब्र को जन्नत की क्यारियों में से एक आला क्यारी इधर प्रोग्राम ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਮੇਰਾ ਨਾਮ ਮਨਜ਼ੂਰ ਇਲਾਹੀ ਚੀਮਾ, ਐਕਸ ਨਾਇਬ ਨਾਜ਼ਮ UC ਕਨਨ ਸਿਆਮ। ਸਾਡੇ ਬਿਹਤਰੀਨ ਉਸਤਾਦ ਮੈਂ ਸਮਝਾਂਗਾ ਕਿ ਹੁਣ ਤੱਕ ਜਿੰਨੇ ਉਸਤਾਦਾਂ ਉਹ ਸਾਰੇ ਉਸਤਾਦ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਬਿਹਤਰੀਨ ਹੈ। ਅਤੇ ਰਾਣਾ ਜ਼ਫਰ ਸਾਹਿਬ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਵਾਰੇ ਰਹਿਮਤ 'ਚ ਦੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਾਡੇ ਸਕੂਲ ਵਾਸਤੇ ਬਲਕਿ ਇਸ ਪੂਰੇ ਇਲਾਕੇ ਵਾਸਤੇ ਬਹੁਤ ਬੜਾ ਕੰਟਰੀਬਿਊਸ਼ਨ ਹੈ। ਇਸ ਖਿਦਮਾਤ ਵਾਸਤੇ ਯਾਨੀ ਨਸਲ ਨਾਲ ਨਸਲ ਉਹਨਾਂ ਪੜ੍ਹਾਇਆ ਹੈ। ਔਰ ਅੱਜ ਮੈਂ ਸਮਝਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਸਲ ਨਾਲ ਨਸਲ ਪੜ੍ਹਾਉਣ ਦਾ ਇਹ ਰਿਜ਼ਲਟ ਹੈ ਕਿ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਸਕੂਲ ਕਨਨ ਸਿਆਨ ਹਾਈ ਸਕੂਲ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਆਪਣੀ ਕਾਮਯਾਬ ਦੀਆਂ ਬੁਲੰਦੀਆਂ 'ਚ ਅੱਛੇ ਟੀਚਰਸ ਨੇ, ਅੱਛੇ ਉਸਤਾਦ ਕਰਾਮ ਨੇ। ਔਰ ਮੈਂ ਹੀ ਕਿਉਂਕਿ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਮੈਂ ਗੱਲ ਕਰਾਂਗਾ ਕਿ ਮੇਰੇ 2 ਵੱਡੇ ਭਾਈ ਮਾਸਟਰ ਮੁਹੰਮਦ ਨਜ਼ੀਰ ਚੀਮਾ ਅਤੇ ਮਾਸਟਰ ਮੁਹੰਮਦ ਬਸ਼ੀਰ ਚੀਮਾ ਦੋਨੋਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਟੂਡੈਂਟ ਨੇ। ਔਰ ਅੱਜ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਉਹ ਐਸੇ ਸਕੂਲ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਖਿਦਮਤ ਦਾ ਸਿਲਸਿਲਾ ਜਿਹੜਾ ਉਹਨੂੰ ਕੰਟੀਨਿਊ ਕਰ ਰਹੇ ਨੇ। ਅਤੇ ਇਹ ਸਕੂਲ ਦੇ ਵਿੱਚ ਹੁਣ ਵੀ ਤਕਰੀਬਨ ਜਿਹੜੇ 90% ਉਸਤਾਦ ਕਰਾਮ ਨੇ ਉਹ ਰਾਣਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਸਟੂਡੈਂਟ ਨੇ, ਰਾਣਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਸ਼ਾਗਿਰਦ ਨੇ। ਔਰ ਇਹ ਸਕੂਲ ਨੂੰ ਆਜ਼ਾਦ ਹਾਸਲ ਹੈ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਖਿਦਮਾਤ ਨੂੰ ਔਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਜਿਹੜੇ ਪ੍ਰੋਜੈਕਟਸ ਹਨ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅੱਜ ਤੱਕ ਕੰਟੀਨਿਊ ਕਰਨੇ ਪਏ। ਔਰ ਇਨਸ਼ਾ ਤਾਲਾ ਰਾਣਾ ਸਾਹਿਬ ਦੇ ਜਿਹੜੇ ਕੰਮ ਨੇ ਉਹ ਰਹਿੰਦੀ ਦੁਨੀਆ ਤੱਕ ਯਾਦ ਰਹਿਣਗੇ। ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਵਾਰੇ ਰਹਿਮਤ ਜਗ੍ਹਾ ਦੇ। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरा नाम डॉक्टर ज़काउल्लाह है और मैं हाजी मास्टर अनायत अली दानिश साहब का बेटा हूँ। मैंने रिसेंटली अभी PhD सिविल इंजीनियरिंग की है। डॉक्टर से ये बात नहीं है कि मैं मेडिकल डॉक्टर हूँ, लोगों को दवाई देता हूँ। अल्हम्दुलिल्लाह मैंने इंजीनियरिंग में PhD की है। आज के हवाले से मुख्तसर सी बात यह है कि मैं अपने वालिदैन और उस्ताज़ा काम पे बहुत ही मशहूर हूँ जिन्होंने मुझे इस स्टेज पर पहुँचाया है। आजकल मैं कंट्रोलर ऑफ एग्जामिनेशन यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी टेक्सला में ड्यूटी से अंजाम दे रहा हूँ। तो आज मैं जिस स्टेज पे हूँ इसमें मेरे उस्ताज़ा काम और मेरे वालिदैन का बहुत बड़ा रोल है। स्पेशली मेरे उस्ताज़ा काम में
मास्टर नूर मोहम्मद साहब, मास्टर पीटी साहब, शबीर खान साहब, मास्टर मोहम्मद असलम शान साहब, और एक ऐसी हस्ती जो कि इस दुनिया में नहीं है, मास्टर राना जफ़र साहब। अल्लाह ताला उनको जन्नतुल फिरदौस में जगह अता फरमाए। वो सिर्फ ना सिर्फ मेरे उस्ताद थे, बल्कि वो मेरे एक बहुत ही अच्छे दोस्त के वालिद भी हैं, राना नजमुल हसन। रहीम सब तो पहले तो मैं आसिफ साहब का शुक्रिया अदा करना जिन्हें मैंने मौका दिता कि मैं अपने उस्ताद साहब के बारे च कुछ कह सकां, कुछ अच्छे लफ्ज़ों के नाल याद कर सकां तो उन्होंने शुक्रिया अदा कर सकां। जफ़र साहब को मैं जो गया 5वीं क्लास गवर्नमेंट मिडल स्कूल तो उन्होंने बड़े प्यार के नाल, शफकत के नाल, एक तो उन्होंने सिर्फ सिलेबस को पढ़ाना, उन्होंने बड़ी मेहनत के नाल नो डाउट सानू सिलेबस ਨੂੰ ਉਹਦੀ रूह ਕਹਿੰਦੇ ਨਾ ਕਿਸੇ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਉਹਦੀ रूह ਦਾ ਕਰਨਾ ਜਾਂ रूह ਦੇ ਤਹਿਤ ਕਰਨਾ ਜਾਂ रूह ਦੇ ਨਾਲ ਕਰਨਾ, रूह ਤੱਕ ਕਰਨਾ, ਉਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹਨਾਂ ਸਾਨੂੰ ਪੜਾਇਆ। ਬਲਕਿ ਨਾਲ ਨਾਲ ਸਾਨੂੰ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਅਸੂਲ, ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਜਿਹੜੇ ਬੇਸਿਕ ਕਾਨੂੰਨ ਨੇ ਜਾਂ ਐਥਿਕਸ ਨੇ ਉਹ ਵੀ ਸਾਨੂੰ ਉਹਨਾਂ ਪੜਾਇਆ ਕਿ ਜ਼ਿੰਦਗੀ ਨੂੰ ਬੇਟਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਗੁਜ਼ਾਰਨਾ ਹੈ। ਲਿਹਾਜ਼ਾ ਉਹਨਾਂ ਸਾਨੂੰ ਤਾਲੀਮ ਦੇ ਨਾਲ ਤਰਬੀਅਤ ਔਰ एवरी मॉर्निंग यानी रोज़ाना सुबह जो असम्बली होनी उन्हें सानू कोई ना कोई अखलाकी सबक देना तो उत्ते अमल करने की सानू तलकीन करनी। जिस तरह सानू वालदैन सानू प्यार करते सी उसी तरह वो सानू जफ़र साहब भी सानू प्यार करते सी। उन्होंने हमेशा इंशाअल्लाह जफ़र साहब याद रखेंगे। अल्लाह ताला उन्होंने जन्नत नसीब करे, उन्होंने आखिरत आसान करे और उन्होंने जिहड़े यार ने उन्होंने सबर दे और उन्होंने हिदायत दे जिस तरह उन्होंने सानू पढ़ाया उन्होंने अकवाल और उन्होंने हिदायत के मुताबिक ज़िंदगी गुजारने की तौफीक दे। हमारी दरसगाहों में जो ये उस्ताद होते हैं, हकीकत में यही तो कौम की बुनियाद होते हैं। यही रखते हैं शहर इल्म की राह को रोशन। हमें मंजिल पर पहुँचा कर ये कितना शाद होते हैं, हमारी दरसगाहों में जो ये उस्ताद होते हैं।